Welcome to my channel. My channel. Channel. आज आसंतु जानिबा आम देशर नाम आम देशर नाम आम राज्यर नाम आम जिल्लार नाम आम जिल्लार नाम कौन बाबा तम ग्रामर नाम गाँ नाम गाँर ना कौन तुम तम पापा ना कौन जेजेमा ना आ जेजे बापा ना तम जेजे बापा ना कौन कौन तम जेजे बापा ना कौन जेजे बापा ना कौन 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 बड़ पाटे कह दियो आ तुम बड़ चाचू हो ना तुम बड़ चाचू हो ना कौन सान चाचू हो ना सान चाचू कौन आउ एटे बसी को आउ सान चाची हो ना कौन सान चाची है ना कौन सान चाची है ना कौन कह दियो सान चाची है ना कौन लक्ष्मी कौन सान चाची है ना कौन सान चाची है ना कौन सान चाची है ना कौन कौन जेजे माँ ना सान चाची है ना कौन लक्ष्मी कौन